सने जी ना चलेला का तना हाला कर देंगे ई खाए वाला सामान करे जब खा लेल बानी हम ओ ना ले लू तो इज्जत नहीं के कौन रे बाबू हमारी करे जा कहीं तो माने के तबे जो करे चुप रहो बाजी चुप रहो नहीं और नहीं हो रे हटे चुप रह हमारे सुबह रही ले करती धरती सब अरे ननुआ हाय मन मोटाई देखतिया फुआइल बेटा कितना निक बार बनत टू अरे दादा का है माई बाबू मर गुलाम तो ओकरो मना में खड़ी नु हम माने त हमार मली कहां बता ओकरा के निक बाबू ना बना के खेम त के करे के बना के मेरे बियाह शादी होत रहता बतावा अपन औकात से ज्यादा पहले हमारा के देलस फुआ जवन जवन कोई तवन तवन ओकरा के हम करम धरम लेम दे माई के जगह पर हमी नु बानी हो कहा मेरी सास मर्द सास के जगह ना दे ले सन त ये से हुए औदा से जीवानी रहत नहीं करत नहीं धरत नहीं ए बचियो लुआ कारे पुआ आ गोई रही सनीचर बाजी घरे रे हां ओकर पतोहिया के नतिया के बियाह हो ग ना हां 2 साल हो गइल ओ भेड़वा कहा ना ओकर 2 साल हो गइल बियाह कइला हां 2 साल हो गइल कने निक को त लइका होखे के बटू अब त हां लइका होखे के बा अच्छा का खा तड़े हां लुआ पराठा रतिया ना बना रे बच्चा त खाता नहीं अच्छा कैसन बन रे फुआ निक लाग रहे आई ये नीलू बड़ा निक लाग रहे रे ससुरा में जाके नया नया का सीखले हो बताइले बानी हमी भोजन के कैसे ऐसे बनाई है जी हम बनावा तनी बताओ फुआ हमरो ये जी इज्जत बटे औदा बाटे रुतबा बाटे ए जो करी ससुरो में अपना करी हां रे बच्चिया मान ला कि ससुरा त हमनी के करते बानी तब का नहीं हरवा नहीं काहे खाती आवेला सुखे खाती नु सुख खाती आवेला कि जान त 2-4 दिन निमन से रहो आदमी सुखी से रहो हां तब का ए बुचिया सुते के ब्लाउज नहीं खिस रखले अरे फुआ हमार ब्लाउज तरह में होई रखबो करती त काट रे गोड़ो त पतोही हमर पेन्हा देले बैसन होय चार चुम ओ कोनियो के त ब्लाउज तरह में ना होखे त दे देती छीन के देखो ने मेरा रविंदर भैया नु तो कहतन कि करे कजली ठीक बाड़न हम ब्लाउज पर ताकत रहन ऊपर नीचे चामचू पहले रे त ला जा कोनिया वाला पेन्हाला ही बाड़ू हां भाई तार एथी जी कम भइल बाटे जे देखत होते कत कि हां बूढ़ा गइली लेकिन अभी तक लंकर ना एथी ना गइल बेटी पतो के तो जानते बस नीलुआ की सास के बुझाता कि उड़न परी बना दी हसन हां भौजी कह ना चल नीमन बटुई माना तले जान तले अब का जोगिंदर बोके हो अच्छा जोगिंदर अब तब फुआ और बताओ और कुछ खाए पिए का मन तो जौन तू कभी तवन तोरा हाथ पर मिले ही जे हमर बाजी अब खाए पिए के कहनी अनु कि तनी अंडा उंडा बनवावा ना बाबू हमार हां तो ना छोट बात हां अंडा हां ननी के खोसी उसी कहबे अंडा कौन बड़ बात बारे फुआ परसोंगा दिनवा रोज रोज खाइम तो तबीयत खराब हो जाए जाता नहीं अभी कत तनी भोजन लगे खोसी अंडा ना रे अंडा बनावे एकदम चटगारे हैं जान तो इस हां अरे तोरा कहिए खुशखबरी सुनाइबे नानी बनाइबे अरे फुआ का बेरा बनवा के रख हमर मरद कहले ना बे 2 साल रुक जा घूम फिर ऐस मौज कला ओकरा बाद ए बाबू हमर बाची हमर बात के समझ जे ताकत उ ताकते रह जाता भगवान प्रसादी देता हन त ले ला स्वीकार करो हां हां ए भौजी गोलकी तसला में लौकन लगावा भात बनी हां ठीक बा कहता तनी मैं ए फुआ तो भात अंडा न रे हां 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 ऊंचा पीट का ना हो गोलकी में बनावा सुने ले काम का अरे सुने ले तनी खावे से कोने के बना दे तनी पुलाव आया अंडा सलाद और को तो मछली मांग के छनवा दी का पुलाव बन रे ओसन के ओसन के बना तनी एकदम देसी झील रोजन मेनू बनेला हो तू काज प्रोजन से कम तारे अहमियत बटुए बताव तू तारा कम मानी ना फुआ आ तारा खातिर ना बन तक करा खातिर तारा खातिर पूरा राजपट हम दान क दीही यही से बाची हम तारा के सब सबक बुता लेनी तब का अभी हमरा इच्छा रह गइल बाटे तार बबुआ होई नु अरे दादा तारा के पैजनिया दे दे हम घरी अच्छा देखल जाई दी कने चेला मछली मंगा दे छन दी अंडा अच्छा न चेलावा मछली आ सलाद चेलावा मछली के रे हमर त मुंह से पानी टपक के लागल चेलावा खाबे के गिंजा खाबे काची मंगा दी चेलावा मंगा ले चेलावा खोइला ढेर दिन हो गइल बारे पूछी रुक जा तनी मंगावा तनी छोटी मोटी रहिस नु ले के सिवानी में चल जी में खूब मछली मारत नहीं खूब खात बनाओ तब करे फुआ हमरा अबे या दोहनिया बिनत रही जा एक का झोरा औनी ले फोर लाइन जा रुक जा बाबू हमरा तनी कह दो हाथ मुंह धो पेट खाली आऊ हां ये बात है जा तनी पसला ट्रेन बन गइल बाटे आ घरे में कोहत इसन जाए के हमरा जाए के मन नहीं करत हम कहां बहरी गइल बानी तनी बहरी गइला पे भाई भौजाई से तनी सखी उखी से भेंटो हो जाला जा तनी हम बहरी ए नीलू बुच्ची हम आवत
तनी भर्ती कले ठीक बा। जातनी हम ना लैटरिन में जाई मोने थी हो जाता है एकदम बुझाता कि आ देखो ना हम नतिया के खबर ना लेनी है बाबू के अपना आ 2 दिन से इहे कहाला नैहर में अकुला गुल बनी ओकरा के याद नहीं पड़ते बेरा फोन करवाई फुओ जी न एक एगो डिमांड करत रही ना साग भात बनल ही रहे तो वहाँ के अब ये नतिया मतलब मक्खी ही काट देही हैं साग भात बनल बाटे नायका चाउर के तो वहाँ के कहता नहीं खात खात पेट फूलल बाटे चटक खाए के मन करता बुची जी तो औरी कपार पर चढ़ा के रख दी ना अपना मने बुझाइबे ना करेला अब नया नचर कनिया बिया ओकरा के देही बनावे के तो उठा के ना जाई दीदी बटोर देनी दीदी जी देखी तो चौरा इतना ठीक बाटे। ये माई ई कितना चाउर हो ना बुझाइला तो हम 7 गिलास ले लेनी 7 गिलास ले ले 4 गिलास ले वही के रहे बड़का गिलास आ धान बटे एकरा में बिनल का फटकल का ना ले लू पुरनका है ना हो हाँ अंडा बनताटे ना ई से कनी पुरनका बनी फरहर खइहन फुजी देखी अंडा बनता ना हां वो तोहरे के बनावे के बा हमारा नहीं के बनावे कहले बनी चुली बिरी कोनो जानी न तो लोग के जाऊं करे हाथ के खाई ए दीदी जी अंडा नहीं की बनैले हम तो खालू ना खाली खाए आवेला अरे मतलब मम्मी जब बना के उतरे तो खात रहनी लेकिन बनावे ना आवेला मुर्गा मछली बनावे आवेला ओही तरह न बनला हां तब का वही तरह ना बनेला एकरो मसाला वही तरह भुजाला मीठे मछरिया नियन तनी एक अंडा में ई होला ना मछरियन ले मुर्गावन ले तनी एकरा में मसाला कम पड़ेला ना तो मसाला दीदी रोटियो बनावे के पड़ी ना रोटी ना भात कनी पुरनका चाउर के भात बना दिया जा नहीं का ना 4 गो सेक दे ठीक रहल सेक दिया अपना मर्दा खातिर हाँ कैसे कि वहाँ कहत रही कि हमरा को रोटी बना दी हम भात ना खाइना सच्ची में वहाँ के भात ना खाइना ज्यादा देखो अब हम ना करिया होती है बोले ई त तबाह क के रख देले बेजोरे ए दीदी हट हां बोली ना मसाला कौन ची रही पीस दी जोर जेबू बोली मसाला जीरा मर्च मरचा हाँ। लहसुन तनी मुनी बस सुखल धनिया ले लिया अंडा ग्रेवी मसाला आइल बा हां सब है का मसाला बा का पकिटवा आइल बा देख हे दे ठीक बटे है चौरा बीन के आ धो के लेके आओ तनी बैठा देबे तनी आ मसाला पीस दे मनी से मिक्सर में पीसम ना कि सिली पर बैक स्लिप ना हम रगड़ देही तू मत टेंशन ला बस खाली जा चूल्ही भी बैठ के बना कैसे हां सिली पर के ना बहुत चटक लागेला और स्वादो लागेला हम मिक्सी में एकदम मसाला जोर जाला बुझेबे ना कर बुआ जी के सामने ऊंचा आवाज में मत बोलिए कैसे के वैसे ही अड़ी पिनका हड़ी तनी मुनी में टुबुक चलिए चटक बनई है नमक तेज मत डालिए ना तो छिप काटे में तंचियो देरी ना करे नीमक रहुए डाल दे मामा से तेज हाँ, जलाई डाल लो, कैसे कि हम टाट खाते आइल बानी टाट डालते आइल बानी अब अपना अंदाज से डालो अब चूल्ही भी तोहरे बैठ के बनावे के बाटे तो कब बैठ के तारा के देखत रहम कब बनैबू कब डलबू अब कब अच्छा हम अंदाज हो जाई ला प्याज काट देनी अपन चाउर उड़ धो के बैठावा बनावा है तना जुटा देनी ए अक्सर बाड़ू यही से कनी हम बना देतनी ठीक बात बता देतनी ना तो उ तो कहले बानी उहे बनाई छोटा की ठीक जाई जाता नहीं हम काट देम बुची जी से मत कहिए 7 गिलास निकल ले रहनी हम 4 गिलास निकाल के ओकरा में से लिया होतन ठीक बा और देखो टमाटरवा चीर दी है हम तो कुछ बुझाते नहीं कि कौन ची कैसे बनाई हम तो नहीं हमें अपना कुछ सीखल ही नहीं कि झूठो के बोल देने को मछली बनैले बानी मुर्गा बनैले बानी कैसे हम बनाई का करे के बाटे टमाटर चीर देतनी धो के कुछ कहो भला नैहर के सुख कहीं दे पाई केहू चाहे ससुरा होखो चाहे बेटा पतो है घरी शहर में रह तरसन हमार पतोहिया पाटना में रहे ले दादा आय आ गोइनी तो खाली खइले पियले के सुख बाटे आय आ नैहर त आवो तो एगो त अपन याद पड़ जाला कि जे हम सियान भइल बानी ए जे के दृश्य देखले बानी चाची भैया भौजी भतीजा भतीजी सबनी से भेंट मुलाकात हो जाला अब पाटना दिल्ली बॉम्बे में निमन लागता हमारा आय जाए द बड़की पतो के त बड़की भतीज पतो के त हाथे खइबे कोइनी अब छोटकी जरे खाए द निक बढ़िया के खाइम आ 1 महीना रहम आ तब जाइम यहाँ से कैसे तो कहेला आदमी बुढ़ाइयो गोइला पे नु नैहर से उतने लगाव रहेला लेकिन ऐसन परंपरा बानू कि नैहर छोड़ के आदमी के दूसरा जगह बसेरा लेवे के पड़ेला का करब छोड़ा दादा सोचे लगम तो हम रोए लगम भले हम नहीं खे लेकिन पतो बहुत
माने ली सब। का हो आई हो कने वो तनी का ना हो भौजी के याद आ गइल है तो सोचे लगनी है जान जा कि बड़ी मानत रही जैसे तू लोग हाथे पे ले ले बड़ू लोग नो वो सही जान जाई है ना सब तो के याद आवेला जी। मम्मी जी जितना रहनी करत रहनी हमनियो खातिर ना ई का करत हूं कनिया दिल लगा दे आई हो बचिया आई बा बेलाज लागता ना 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 ई रह द ना ना हम ते लगवाएम तू लोग से प्रेम से बोल बतिया ले तो लोग खाए पिए के दे दे तो लोग होता नहीं काफी बा ई हमनी के फर्ज हटे दी तेल लगा दे को हम लोग के फुआ जी अरे देखो पूछ जी बोले लगम तेल लगा दे चल ला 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 लगाओ देखो तो नहइले बन तो उजर उजर गोड़ा हाथवा हो गइल बा हो हां तो नहाइला से आजकल दिना में ऐसे उजरा होइए जाला। हाय हो कन्या जुगे जुगे हवात रह सादा सुहागिन रह हमर बाची मांगे को के जुड़ाई रह हाय हमर नात नातिन एमबीएस फीएस बनसन डीएमसीएम का हो गइल सुगंध आवता जी बनावत ये छोटकी खाना होता हां छोटकी बनावती है खाना ना हां ए फुआ जी कुछ का कन्या ओकरा हाथ से अभी 2 दिन खइनी नु बड़ा नीक लागल आ कन्या बुरा मत मनिया तू तो हमरा के प्रेम करबे करेलू लेकिन खाए बनाए में लदरा फदरा जात रहलू है जानता नहीं साड़िया पहने के आदत नहीं खेनु। हां यही से लदरा ना हो तार तनी तिरछे ह खाए पानी बनावे में बाकी सब काम अच्छा करेलू। अच्छा एतना बरिस लेके बनावत रहे फुआ जी यार रौरे तू ही बनावत रहू बाची हमार देखो एगो ना कहला कि सब कोई के सब कुछ लूर ना होखेला तार बोली बतियावे के चाल रोहन सब ठीक लागेला लेकिन तनी खोय कमे नीक ना बनावत रहू लेकिन कोनो बात ना कने या सब जाई फुआ जी सबके हाथ के पसंद खाना ना आवेला ज्यादा कने बनाई नहीं रहो के जब पसंद ना आई हमारा आशीर्वाद बाटे जानलू कि एकदम खुश रहलोगा फरल फुलात रहलोग जानलू ठीक है बा एक कनिया सोचो तनी नु कि तनौगा करबू नु भतीजवा के नतिया के तो अगले साल न होई। हां तो को दे तू तो ठीक न तो मर जेती हार्ट के बीमारी हो गइल बानू हो हमरा फुआ जी ई का कहतनी शुभ बोली रहुआ नाम देख लेती जान जानू कि अब ओकरे देख लेनी और नीलुआ के बियाह देखिए लेनी अब तोहरे सोचत तनी लइकवा के तनौगा देख लेती रखले बानी लाकेट बना के ओकरा के लाकेट हां ना हां चांदी के हौसली बना के रखले बानी बाबू के अपना 5 बरिस के कहाइल रे 4 साल के होइए गइल अब और 1 साल 4.5 बरिस पे हो जाला हो हां 5 बरिस के मनौती ना हटे रहुए ना मनौती सब मम्मी जी कहले बानी हां हम ही कहले बानी का करबो भौजी रहती नु तो कुछ कहीं के ना रहित कहता नहीं हमनी के हेतना बोझा लेके चल ही के ना पड़े। अच्छा ज्यादा कन्या भगवान बोझा ओकरे के देवलन जे बोझा उठावे लायक रहेला जानलू सही कहता तू लोग महान बड़ लोग बाबू हमार छोटा बाबू हमार छोड़ द तारा के का हम दी आत्मा से आशीर्वाद दे तनी बाबू हमार कि दूधे नहा पुतो फलत रह चल ना तनी देखो तनी कैसे बनावल लिखय का चूल्हे के दुआरिया सब कुछ हम बढ़िया ले कह दिल बनी बनावा एकदम निमन से बता दिले बड़ो नु ओ कहते दीदी जी रवा चूल्ही भी आइबे मत करम हमरा के नहीं खे बोलैले हां हम इसे जा तनी हम तनी की बनैले होय त खाइबो करम हो जिगावा तो चली तब हम आई तू तो जाने लनु कि कतनो देबू लोग खाए के चौकी पर लेकिन हम रसोई में खानी भर पेट मांग के चलो ये दादा खोलले बनी तन फिच के आवतनी बाप रे बाप की कह के गईनी कि अंडा बनाओ कनिया बुझाता कि ये आदमी खाई पी ना सुबह से नाश्ता नहीं गले अपने तो चाय चाय आदमी पी ले बाटे हम तो चाहो नहीं कि पियले हमारा मेरे तो दूध खत्म हो गइल पहले हम अंडा खाइम के इनकरा के बनाई हम पोछ बना ले बनी अब हम पोछ खाइम तब जाके कुछ काम करम काहे से कि पेट में गुदी रही तबे ना खुली बुद्धि हो आहा कना नीक लागता आज माई जरूरत तो बड़ी दादा आई हो बचिया आई हो बाबू अरे छोटा की अरे माई बेउना करमनी हाय बताओ हो दादा हाय चुहानिया के जूठा क देलस करे सुंगा तारू कि खा तारू ना गम कत आया नीलुआ बाबी आया बड़की ओकरा से त बढ़िया बड़की नु रहे रे कोई सोना तनी ऊंच नीच बनावत रहे त रो के अंडा खिया दम चुप रह हम तो अंडे हमारे खातिर बनला ही बा हम ही नहीं खिजानत हां लेकिन पूछ नीमक टेस्ट करत रहनी देखत रही नीमक हाय हो दादा नास फेरलू हमरा भाई भौजाई के घर में नास फेरलू तू अरे बाबी नीलुआ बड़की पतोहिया देखत रहनी कि अंडा खराब बाकी क्वेश्चन बाटे ए से पोछ पहले ही बना लेनी ही कैसे कि आजकल डुप्लीकेट मिलता प्लास्टिक वाला मिलता सिखाइबो बुद्धि चुहनिया लगे देखो कनिया हम वो जमाना के ना हनी हम यही जमाना के हनी यही युग में के हनी हमरा बुझाला काहे ना करी हो काहे ना करी हला काहे ना करी आ ये कोने हुआ है दलीदर बिया ए लीलुआ है दलीदर बिया रे दादा है देख ना
देलस अभी हम खइबे ना कइनी आई हो बचिए कैसे हां त रत्ना लाला से छमाइल बटुए खाए वाला चीज खाइबे ना खाए वाला तो कबो खा लेबू उल्टा पुल्टा कर आई हो बड़ा को ए फुआ देख हमर माई मर गइल हमर घर बिला गइल जान जो ठीक कहता है लीलुआ अपन अपन मन के भइल बउजा हे अभी जान तनी हे तू सिखाइबो बुद्धि नहीं खे लेवा पड़े तबे कता लोग के माई अरिया देले रही हां ये बुच्ची जी कैसे रहुआ बोला तनी जी तू कैसे बोल पहले फुआ जे बिया कपार पर से लुआ गिरल बटुए है कचरा तो खा लो ए फुआ जान जोते जी बारे त ये समय जेल में जी रहे के मन ना करे एकदम आई हो बाची हमार जान जो कैसे बोला तनी बुच्ची जी ए फुआ जी के करे से गलती ना हो जाए तारा घरे चूल्हानी पर कहानियों में से निकाल के कन्या खाते हो तो नहीं जी ना चलेला का तना हाला कर देंगे ई खाए वाला सामान लागू जब खा लेल बानी हम ओए ये लीलुआ तो इज्जत नहीं खे कौन रे बाबू हमारी करे जा कहीं तो माने के तबे जो करे चुप रहो बाची चुप रहो नहीं और नहीं हो रे हटे चुप रह हमारे सुबह रही ले करती है धरती है सब अरे नीलुआ हाय मन मोटाई देखतिया हमार नहीं खे नीलुआ हम ना राम हम चलनी अपना ससुराल मोटा गो बुलडोजर हाय हे बाबी खाई बाबी हां जानलू न करे से ऐसन बिया तोरी जानी नहीं ए नीलू बात को पधारी लाग के नहीं ए बेटी ए बुच्ची जी बोलत ना रहनी इतना बरिस लेना तो चुप मत लगवाल तू तो चुप पे रह ठीक बटे ए नीलुआ तोर इज्जत नहीं खे त हम तो फुए जी हनी ले लुगारिया चल डुमरिया हाय झूठा हमर पतो नहीं खे समझले हाय झूठा खियावत ऐसने दादा ना पूछी हम जा ये ले अब के भूखे लागल उ हाथ ना धोई तो हमें खाती तो माजी तो ना फुजी हां रे ही तो चुकी बात के लेके बता ऐसे कल जाला एकरा से तो तू ऐसा ही कमाओ के ले बड़ू हम नहीं ठीक बा अभी नहीं के नया नचरा सिखावा तड़ू औरी सिखावा तड़ू मत कर फुआ आराम से बता ले रहती है चल हमार खतना दलिदर बिया रे दादा लाजो शरम नहीं खे लाजो शरम नहीं खे लागत कुकुर ना खाई आय रे माई कुकुर से कम बैसन आई हो माई आई हो राम चुहानी के नसले सन चुहानी के नसले बैसन है दादा जाई जा ठीक कोलिस खोली दे के जोरे दे तू कैसन बाड़ीस रे तू जाना तो तोरा सिखा के गोले ही रहनी फुआ जी या बुच्ची जी जे बानी जब कुछ गलती काम मत करिए तो तू बड़ी तेज खाए लगा तड़ीस नया नोचर बाड़ी तोरे समझ के चल दीदी असली मालवा खियाई ओकर भीतर बा चल ठीक बा हम अंडा वाला के भाग गइली दीदी जी रुकी ना सुनी ना हमरा कने पैसा देम दी